एती बर सुबह के कै बज गे हवय? 9 बज गे होही ना। अब टाइम नहीं देखत हँव, काबर कि मैं बच्चा भी पकड़े हँव। एती तुँहर मामा आज नाश्ता पानी बनात हे, कटप्पा मामा। भजिया, गरम गरम भजिया बनात हे। अउ आज एखर पेपर भी हे ना जी। भजिया अतका कन बन गे। एती छोटे कटप्पा। ये छोटे कटप्पा, ये बड़े छोटे। ऐसे तो ओती बर टाइल्स वाला काम चलत हे संगवारी हो। आज टाइल्स भी लगही घर में, पूरा नीचे में टाइल्स के। अवल्ली। सब सामान मन ले निकालत हे। ओही चला खाऊं। का का डले? पुर जाही तो दीदी बर पालक भाजी, मुरई, घेवड़ा उखड़वा दी हे, लेके जाही। एती बर दे मसाला बनही, रेती कुढ़ावत हे। एती बर सब एदे बाजवट वगैरह मन ला एती लग दिए हवय। दीदी के फोन आथे, मैं बात कर लेथँव पहिली। आलू एक साथ चढ़ा दिए हँव, आलू चटनी बनाहूँ अपन बर। एती भात अम्मा चढ़ा दे रहिसे, अउ एती बर बनाए हे कुंदरू चना के भुंजिया, है ना। और का बने? आटा सान के रखे, रोटी बनाए बर, पापा बर रोटी बनही, हमर बर भात बनत हे। तो चलो, भात भी हो गए, बस साग। और आज पूरा घर रन भन पड़े हे बस, काबर के काम चलत हे, तेखर ले जतना ही नहीं हे। तो अभी हमर भात पसा के मिलथँव आप मन से। तो संगवारी हो, एती बर तावा ल चढ़ा दे हँव, एती बेलना चौकी रख लिया रोटी बनाए बर, और सब्जी वब्जी आके रख दिए हँव। एती बर्तन खाली हो गए, भात पसा दिए हँव। ए दाई, ये वाला खाए पिए नहीं मिले हे। ए दाई, ए दाई, ए दाई। अभी तो चूल्हे नहीं है कभी। हाँ, भजिया खाए हैं, अभी तो चूल्हे नहीं है, तो काला खाबो, ऐसे कही ना तू। संगवारी हो, एती बर टाइल्स लगे हे, साइड साइड के बचे हवय, साइड साइड नहीं लगे, आवाज ह गूंजत हे, बीच बीच में पूरा लग गे हवय, है ना। रूम कंप्लीट। और साइड लगाही बाद में, अभी फिर बचे सब। और मैं अपन बर एती पानी गरम करत रहे हूँ, फिर खाना पीना की तैयारी करूँ। देखा तो पूरा पानी छिटक छिटक के कैसे हो जा रहिथे। तो संगवारी हो, अभी 11 बज गे हे, एती बर मैं अपन बर आलू के भुजिया बनात हूँ। एती अम्मा बना डले खाना पीना, भात, भाटा मुरई। और एती बर तीनों अलमारी रख दिए हे, नहीं करा निकाल के। आज हमर रूम में लगत हे त एती बर मोर सब चूड़ी चाकरी मन रखाए हे और साड़ी ले भर दिए हे ना, बाकी लहंगा वहंगा ऊपर में टांग दिए हे। ए रूम में दे नीचे में लग गे हवय, लेकिन साइड साइड के बचे हवय, है ना। साइड साइड में बस अभी लगना हे, तो छोटे वाले पलंग अंदर करके बाटू को सुला दिए हे, सो गए हे। सुत गे बेचारा। स्वेटर टोपी पहना के सुलाए, काबर के थोड़ा ठंडा लगत, खाली हो गे रूम ह ना, त आवाज भी गूंजत हे, ठंडा भी लगत हे। तो चलो फिर अब बाद में मिलबो आप मन से। सब्जी बनही, फिर मैं नहाहूँ, ओकर बाद खाना पीना खाबो। 11 बजे हे, 1 घंटा 12 बजे कस खाबो। अभी खाओ, थोड़ा चना बचे हे, एहू ल डालहूँ एही में मैं। फेंका दे हे, हवा दे इसमें। चलो बाद में मिलथन संगवारी हो आप मन से। कल बर फिर ना एक किचन ह लगही और वो लगही शायद, नहीं तो फिर वो लगही, किचन ह बची हे, किचन वो लगवाही शायद, है ना। मैं सोचत हँव एक ठो रैक बनवा दी, फिर ना गैस वैस ला ओमे शिफ्ट कर देबो, बाकी नीचे वो छोटे मोटे टीना टप्पर दुनियादारी सामान मन रखाए थे ना, सब ला एमा शिफ्ट कर देबो। फिर मस्त, अउ ये फ्रिज ला थोड़ा से सरका देबो, पानी वाले भी ऊपर में रख देबो। हाँ, तो मस्त फिर जगह वो थोड़ा बन जाही। अउ ज्यादा वो कुछ कुछ रहे करी तो फिर ये मिलत बनी देखा नीचे में डाल देबो, ऐसे करके। तब देखत हन कैसे करवात हे, पापा ल कहे हंव वैसे, पापा हाँ कहिस हे। अब बनही तो फिर पता चलही, दिखाहूँ आप मन ला, वीडियो में कंटिन्यू बने रहू। ठीक है संगवारी, बाद में मिलथन आप मन से। अम्मा ओती बर्तन धोथे, ओकर बाद फिर नहाई हूँ। तो संगवारी हो, एती मोर आलू भुंजा सब डाल दे हंव। कैसे लग आथे, है ना, चना भी डाल दे थोड़ा सा। एती मोर पानी गरम होथे, एमे चढ़ा दे हे। बाबू उठ गे हे, थोड़ा कन सोइस हे बस, तो उठ गे हे। तो पापा कर सुला दिया हूँ, अंगना में सोए हे दोनों झन। खेलावत पापा ओला, ओखर बाद फिर मैं नहा फिर खा के फिर धरूँ। तो चलो, तोर मामा लगा लेथंव, कति निकले हो हुआ बुलाहूँ। ठीक, ओखर बाद आप मन से मिलते। अरे, सब्जी बन गे, एती बर एती पानी चढ़ा दी ज्यादा पर, अउ एती कम पर पिए बर पानी उबालही ह, ओखर ढक्कन ला।